लेवा मोर महतारी हो, आज आप मन के गांव ग्राम भिंड अर्जुंदा के पावन धाम म ये नान्हे नान्हे लइका मन के प्रस्तुति होए बर जात हे। तो आओ, आप मन के स्थानीय गांव के कार्यक्रम भिंड अर्जुंदा के लइका मन के परिचय मैं आप मन बीच रखना चाहूँ, जेमे मुख्य मैनेजर के रूप में हवे हमर परम पूज्य माननीय श्री जीवनलाल देशमुख जी, जे भेंगारी के रहवइया हरे, ओकर सानिध्य में ये संपूर्ण प्रोग्राम प्रसारण होथे। आप मन के अगवा दुलरवा बेटा भाई अशोक ठाकुर, जे घीना निवासी हरे, ओकर संचालन में ये कार्यक्रम आप मन के बीच में प्रस्तुत होथे, जे हमर मन के बीच में सुघर से नृत्य प्रदर्शन अउ ये कार्यक्रम में हीरो के रोल अदा करही अउ साथ ही साथ अध्यक्ष के सुघर पद में हवे अनिल कुमार ठाकुर भैया, जे आप मन के बीच में सुघर हंसाही गुदगुदाही अउ आप मन के बीच सुघर बेंजो के मधुर वादन के साथ हाथ थिरकावत हे केवल देशमुख मोर बड़े भैया, जे साल्हेन दल्ली के रहवइया हरे। बांसुरी के सुमधुर तान में हमर छोटे भाई उमेंद्र यादव जी, जेन हा सुखरी राजनांदगांव के रहवइया हरे। पेट के सुंदर से तान में हमर बीच में उपस्थित हे भाई अविनाश विश्वकर्मा, जेन रीवा गवन ले आप मन के बीच प्रस्तुत होए हे। तबला के सुंदर तिरकत ताल में हमर परम पूज्य गुरुजी भुवनेश्वर विश्वकर्मा, जेन बेलमांड बालोद के रहवइया हरे। आप मन के बीच प्रसिद्ध वाद्य कलाकार के परिवार से एक संकलित कलाकार, जे आप मन के बीच में नाल वादन करत हे, भाई संतोष गंधर्व जी, जेकर प्रस्तुति ग्राम गुरामी से हे। आप मन के बीच हंसावत अउ गुदगुदावत जोकर के बीच में रही श्रीमान माननीय श्री वरुण राम मरकाम जी, जे हमर पार्टी के सबसे मुख्य सियान में आथे। अउ हमर बीच हारमोनियम अउ गायन में मैं स्वयं हरीश महिपाल, ग्राम भटगांव के निवासी, आप मन के बीच अपन टूटी फूटी बानी से आप मन ला गीत अउ संगीत प्रस्तुत करहूं। हमर सहयोगी कलाकार हे पवन साहू, घनश्याम विश्वकर्मा, बसंत ठाकुर, सोहन कुमार, लेश कुमार अउ विशु ठाकुर। ये तो रहिस हमर मन के कलाकार मन के परिचय। अउ आप मन ला सुघर अउ लोक सांस्कृतिक घिना नाचा पार्टी के ओर जोड़े बर जाबो। सादर समर्पित हे लोक सांस्कृतिक नाचा परिवार घिना अर्जुंदा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।